नहीं बोलन वइसने वाला। एला बुलाए रहेन हमन ह बिचारी ला, आए भात खाए बर आए, अभी तक के भात नहीं देन, देबो लेकिन। तो कहीं धीरा दे नोनी देबो, भात देबो। वो तो खुद कहा तो कर बहिनी है। टेंशन ले, भात नहीं मिलेगी। नहीं मिलेगा आके। तो संगवारी हो, हमन आए हन, का बोलथे, मानेश भैया के शादी में। अरे, शॉर्ट्स बना। तो संगवारी हो, हमन आए हन मानेश भैया के शादी में। वो देख सकते हो, इतना जबरदस्त पेंटिंग बने हे शादी के, जो देख सकते हो, मानेश संग रोमा, वो जबरदस्त देख सकते हो। धानपुरी से गे रिसे बरात बिरौद, ओकर बाद आज रिसेप्शन है। तो संगवारी हो, हमन आज आए हैं रिसेप्शन के दिन, दोनों भाई, अउ मस्त एक नंबर एंजॉय। अब एमा सबसे अच्छा बात बतात हूँ, एला बनाए भाई है, एला बनाए मैं, होती हो ना भाई, एला बनाए वो। ओला भाई बनाए, एला मैं बनाए हूँ। ये बीच ला अपन आधा आधा जो भी बांट लेना मन। तो हमन अपन कारीगरी ला जैसे भी दर्शाए के कोशिश करें संगवारी हो, आप मन कमेंट में बताओ। अबे रे, आओ, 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 एक साथ आते दोनों भाई हमारा। आओ जी, आओ। अब ये संगवारी हो, ये मन ना दर्शक मन हे, सिर्फ देखे काम एकर मन के सिर्फ। कभू कभू आ जाते हैं। आओ, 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 ये। बिना बजक नाचते मन। हाँ, चलो। चलो, चलो। चिल्लाने का नहीं, सगा मन सो हे। चलो, चलो भैया, चलो।